बिहार और उत्तर प्रदेश के महान महोत्सव छठ पर आधारित भोजपुरी फिल्म हे छठी मैया हमार मनसापुर ये के ट्रेलर रिलीज हो गईल बा। छठ पर्व के महिमा आ ओकरा से जुड़ धार्मिक आस्था के ट्रेलर में देखावल गईल बा। संस्कृति आ परंपरा से लैस ई फिल्म दर्शकन के दिल में जगह बनावे वाली बिया। ए फिल्म के निर्माण वर्ल्ड वाइड फिल्म प्रोडक्शन के बैनर तले भइल बा। निर्माता प्रदीप सिंह, विनय सिंह आ प्रतीक सिंह ए फिल्म के तैयार कइले बाड़न। साथ ही ए फिल्म के निर्देशन मशहूर निर्देशक लाल बाबू पंडित कइले बाड़न। ए फिल्म के कहानी अरविंद तिवारी लिखले बाड़न। निर्माता प्रदीप सिंह फिल्म हे छठी मैया हमार मनसापुर ये के बारे में कहले कि ई फिल्म हमनी के समाज अबुरी संस्कृति से जुड़बा। एहमे छठ पर्व के धार्मिक आ सामाजिक पहलू देखावे के कोशिश कइल गइल बा। वो आगे कहले कि बिहार, उत्तर प्रदेश अबुरी झारखंड में मनावल जाए वाला महान पर्व छठ से जनता के आस्था गहरा जुड़बा। ए फिल्म का माध्यम से छठ महापर्व के महिमा आ ओकर परंपरा के बड़का पर्दा पर देखावे के कोशिश कइल गइल बा। ए फिल्म में भोजपुरी के मशहूर अभिनेत्री अंजना सिंह मुख्य भूमिका में लोक बाड़ी। अंजना फिल्म के बारे में कहली कि हे छठी मैया हमार मनसापुर ये छठ महापर्व के महत्व अबुरी ओकरा में निहित सामाजिक अबुरी पारिवारिक मूल्य के दर्शावता। फिल्म में बहुत सुंदर कहानी देखावे के कोशिश कइल गइल बा। ट्रेलर में देखावल गइल बा कि कैसे लोग अपना समस्या से छुटकारा पावे खातिर छठ पर्व मनावे के संकल्प लेला आ ओकरा बाद बहुते समस्या और लोग का राह में आ जाला। सस्पेंस ट्रेलर में देखावल गइल बा। अंत में जब सब कुछ ठीक हो जाला त अचानक समस्या के फेर से देखावल जाला। ए फिल्म में अंजना सिंह का साथे औरी कई गो कलाकारों देखे जा रहल बाड़े। ए फिल्म में मणि भट्टाचार्य आ रितेश उपाध्याय मुख्य भूमिका में लोक बाड़े। छठ मैया और बरतिया बड़ा पावन जी। हे छठी मैया हमरा के हमार बेटा से मिला दी छठी मैया। हे छठी माई अब का होई? क्या मैं आपका ये छठ व्रत नहीं कर सकती? अगर केहू शारीरिक रूप से सक्षम नहीं खे तो वो पहला अर्घ के दिन भी व्रत रख के ये पूजा कर सकेनी। सब कर रहुए पे आस छठी मैया सब कर रखी बिसवा। हे छठी मैया हमार मेहरारू के रक्षा करिए। हम भूई परी छठ के तारा घाट पे आई। तुम्हारे भरोसे व्रत उठावली नो हो भुखनी छठी त्योहार। हर लीहा कुल्ही दुख लगे जानु हो माई का। काजल बिना दवाई खइले कैसे चली? जैसे छठी मैया रखी इसीलिए तो हर साल मैं छठ में अपने भक्तों के बीच रहती हूँ। अरे ई लोग तो अपन कर्म के सजा भोग रहल बाड़े। हम अपना मांग में तो अपना पति के नाम के सिंदूर लगाईला ना। जला बीचे खड़ा बानी भोरही से दीनानाथ सिहारे लदहिया मो। विनाश काले विपरीत बुद्धि। अरे दुल्हन डॉक्टर, बच्चे की हार्ट बीट नहीं चल रही है। लगता है बच्चा मर गया है सर।